पैसा ना गवा फागुन का महीना में दो चार गो फगुआ होरी ना होखे तो तनी रुचि ना हो देखो तनी के बड़ा पुराने आज श्रोता जुटल बने बबुआ लो तहने खड़े भइल बा रोरो सब बैठ जेती सबे तो रोरो सब के देख के आराम हो जाई तो हमनियो का आनंद आवे लागे जो भगवान बैठे वाला सामान देले तो बैठ गेला के काम हां हां आ नहीं तो अपना अपना मन के बात में हम ढेर हां ढेर ओ में हम हस्तक्षेप ना कर कदर के खाओ आए हैं परिवार के मालिक मुखिया भोला बाबा से कहे के बात भक्त भाव बाबा जे तमरो भई हन बाबा नम भोला हो बाबा वाह जे तमरो भई हन बाबा नम भोला हो अब भोला बाबा ऐसा हमने के देवता हो ये भोला बाबा के पूजा कोयला में पाँचियों पैसा के खर्चा नहीं जानते नहीं भोला बाबा के पूजा करे को तो रोज रोज पूजा करी बिना खर्चा के कौन ऐसा गांव में जाना गांव में गांव का बहरी जब रास्ता पर जाए तो भांग के फेड़े ना 10 को मिली हां हां वही के शुरू के देबे के बाद सिरफल के पतई तूर लेबे के बा जो धतूर के फेड़ मिले तो दो चार गो फाराबा तूर लेबे के किने के नहीं हाय हाय आए लोटा में जल ले ला ओही में डाल दो बस बाबा के एकदम मने गदगद हो कोनो खर्चा नहीं हरा हरा ढाई जब भमिया धतूर के धरला बाबा से नाता जोड़ा एक से सेंट परफ्यूम आदमी देह पर छींटता का सुनो बाबा हिंदुस्तान के नहीं कहत पूरा है विश्व में ऐसा कोनो सेंट नहीं है जो हमरा भोला बाबा के भभूत के जोड़ा लगा दुनिया के कोनो सेंट छिड़कबा अपना देह पर गम के लोग कहे जे बढ़िया बा आ भोला बाबा के भभूत अपना के लीलार पर लगल रहबन त जे भी भोला बाबा के भगत होई जब देखी तो कही मंदिर में रहल का हां हो ततन तार भभूतिया हम अपनो कपड़ा पर साथ दे हमर बाबा सहाय हो जे हमर बाबा खुश हो अतना वो भभूति में दो ए में कोनो एक्सपायरी डेट नहीं है बाबा का भभूतिया में और दुनिया के कोनो सेंस सुगंधित चीज किन बनू ओकर में एक्सपायरी डेट लिखल बा आहे में नहीं दादा दादा परदादा पूर्वज मैलो करता इलाज में एक्सपायरी डेट पर लिखाई जबे लगबो तबे ताजा हो हमरा भोला बाबा के महत्व के बारे में शास्त्र बतावता जे हमर भोला बाबा कैसन हो हई गंगा जी के एगो धारा बा तो हमनी के कबो देश तबाह होखे लागता सरजू जी के पानी कटान पर चढ़ल बा लाल निशान से ऊपर होता गंगा जी के पानी लाल निशान से ऊपर होता आ ऊ गंगा जी हमारा भोला बाबा के कपारा पर जटावे में भूल भूले जा खेलत है घुमरी पर खेलत आ
अंदाजा निकला जी का हमको जे जटवा में फूल फुलैया खेलतारी गंगा चमके लीलार चंदा चमचम बोल हो चमके लीलार चंदा चमचम बोल हो अंतिम कड़ी में भाई शर्मा इंजीनियरिंग बॉडी मेकर दुकान सिकंदरपुर धोबहा पर प्रोप्राइटर वाले लुटू डेंटर जी लुटू शर्मा जी हमारा के बड़े बड़े पुरस्कार देने हार्दिक हार्दिक अभिनंदन दर्शक जब हम सेगा धाम कहतनी आई हजार के लोग कठघरा धाम पर चल जा जेकर जो है धाम नियर हो पहुंच जाए के बाद